कि अब की जादू जी के झंडा तुहरा लहंगा पर फहरी कि अब की जादू जी के झंडा तारा लहंगा पर फहरी। नमस्ते प्रणाम, महोत्सव के छोट भाई बनी अनुज ईरान था। कैसन बन जा रहे सब? उम्मीद करता नहीं कि भाई सबके बढ़िया कर मस्त की और अपने लाइफ में बढ़िया रखे मस्त रह भाई। तो चल आज की वीडियो में स्वागत बा और जे भाई चैनल पर नया हो सब्सक्राइब कर ली ताकि जब वीडियो बनाए तो के पास वीडियो हमारे पहुंच जाए। AP9 भोजपुरी जाके चैनल सब्सक्राइब कर ली, ठीक बा। आज के वीडियो में फिर से अपना सरकार के बारे में बात कर बानी। अपन सरकार ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में बात कर बानी। और फिर से तहलका मचे वाला बा भोजपुरी में, ठीक बा। बहुत तहलका जबरदस्त होके वाला बा, ठीक बा, बहुत जबरदस्त। बताओ तनी हम रिपोर्टर न्यूज बनावत रह सकी भैया पे एग्रीमेंट बहुत जल्दी लागे वाला बा। हम भाई बता दे तनी भैया पे एग्रीमेंट लागी बखर अभी बहुत टाइम बा लागे कहती, ठीक बा, 2-3 महीना के बाद लागी अभी। लेकिन होली बाद इतना तहलका मची, इतना मतलब तहलका मची तबाही मच जाई अपन खेसारी भैया के गाना से, ठीक बा। इतना बेहतरीन बेहतरीन गाना लिखल बा, इतना जबरदस्त गाना सुनला पे एकदम खुश उड़ जाए। इतना मतलब अच्छा अच्छा गाना लिखल बा, इतना अच्छा अच्छा गाना भाई आई होली बाद, ठीक बा। इंतजार करिया कि अब बकरी जादू जी के झंडा तुहरा लहंगा पर फहरी आ रहल बा गाना, ठीक बा। तो भाई लोग देख लीजिए कौन सरकार के अपना गाना आ रहल बा, ठीक बा। होली एक दिन बाद गाना रिलीज हो जी यूट्यूब पर, ठीक बा। यादव जी के झंडा 2 देखत लीजिए पोस्टर, यादव जी के झंडा 2 बहुत जल्दी आवता। बीच में हमनी के बवाल मचे वाला बा। यादव जी के झंडा मतलब आई रहे बहुत पहले ही 8-9 साल हो गई, ठीक बा। गाना आइला बहुत अच्छा गाना रहे कि अब के जादू जी के झंडा तुहरा लहंगा प फहरी। अब की बार आवता जादव जी के झंडा 2, ठीक बा। कहती जा यादव जी के झंडा 2 मतलब बहुत अच्छा बड़े सॉन्ग, ठीक बा। आई हमनी के बीच में अब 27 से 28 तारीख के आज हमनी के बीच में यूट्यूब पर रिलीज हो जी, ठीक बा। तो ऐसे सरकार के अपना सपोर्ट कर जा, प्यार से दी जा, और ये चैनल के सपोर्ट कर जा, प्यार से दी जा, ठीक बा भाई। ये बताए खातिर रही कि यादव जी के झंडा 2 बहुत जल्दी आवता हमनी के बीच में तहलका मची, ठीक बा। फिर से बवाल हो की तबाही तबाही चारों तरफ तबाही ही तबाही मची अपन सरकार से, ठीक बा। इतना बेहतरीन बेहतरीन गाना लिखल बा, इतना बेहतरीन बेहतरीन का बताई भाई, इतना जबरदस्त गाना लिखल बा, इतना जबरदस्त। बस सबर कर जा और 2 दिन, ठीक बा। आज और कल 2 दिन सबर कर जा, ओकर बाद बवाल बवाल, ठीक बा। बहुत बवाल होखेला बा पूरी इंडस्ट्री में। तो प्यार से भरपूर देते रहिए अपना सरकार के, रोज गाना लेके रह हमनी के बीच में रोज। तो यादव जी के झंडा 2 बहुत जल्दी आ रहा है हमनी के बीच में सुने खातिर, प्यार से देवे खातिर और ट्रेंडिंग में गाना पहुंचावे खातिर, ठीक बा। तो ट्रेंडिंग स्टार नामे हो अपन सरकार के। तो चलता नहीं बाकी मिलो फिर अगला वीडियो में और लेगा कुछ अलग अंदाज में। चलता नहीं भाई, जय भोजपुरिया समाज।